हेलो। हाँ। अरे यार कल जा तो नहीं पटाना। ठीक बा। हेलो। हाँ अरे यार कल जा तो नहीं पटाना। ठीक बा। अरे एगो बस में जौन बस के ड्राइवर रहे यानी कि बस के मालिक भी कहल जा सकता है न। उ इतना ड्रामा कइलक इतना ड्रामा कइलक ओइमे वोमिटिंग करे लागल। हाँ। अरे वोमिटिंग इतना कइलक कि दिमाग में समीकरण पैदा कर देलक हमारा। लेकिन एगो बात ठीक बा तनी से तो बर्दाश्त कइनी। बहुत बदबू आवत रहे लेकिन बर्दाश्त कइनी तो एगो फायदा हुआ जनता का उ जितना ड्रामा करत रहे हम कइनी उ जितना ड्रामा करत रहे हम कहनी कि कर नाटक जितना करे के बा नाटक कर ले। पी लेले रहे हम कहनी कर नाटक आ वही बसवा पर पहलका बात कि उ बस के मालिके रहे तो बस के मालिक कहे तो बस और राजा भी कह सकता है का। हाँ बसवे के मालिक रहे। तो बसवे के मालिक रहे इतना वोमिटिंग कइलस कि हालत खराब। अब देख के तो हालत खराब हमर कहनी कर नाटक एगो बात दिमाग में आ गई। अच्छा बहुत बढ़िया समीकरण बैठा के उ बस पर चढ़ रहे। ठीक बा। पहलका बात कि उ बस के राजा रहे मतलब बसव राज है न। आ इतना वोमिटिंग कर देलक कि हमरा दिमाग में गला रे इ तो नाटक करते बा। ठीक बा। आ बसवा में जानते रहो का होत रहे कूदत रहे एने से ओने खूब कूदे कहनी अच्छा कूदे के लूरे नहीं के बेंगवा सन खानी उछलत है तनी से बारिश होला तो बेंगवा का कहलन सन लगलन से कूदे है न लगलन से कूदे हम कहनी अच्छा पहलका तो नाटक करता तो कर नाटक दूसर का कि बेंगवा सन खानी उछलत रहे तब बुझाला अच्छा ई तो सही समीकरण एकरे पर फिट बैठता। पहलका बात कि कर्नाटक खूब नाटक करता तो कहनी कर नाटक तो एगो याद आयल कि भारत के एगो राज्य हटे कर्नाटक। भारत के राज्य कर्नाटक आ ऐसन कूदे वही में गड़िए में तो हम कहनी अच्छा ई बेंगवा सन खानी कूदता तो कहनी अरे ई तो कर्नाटक के राजधानी बन गइल बा। ई तो बेंग खानी कूदता तो बेंगलुरु चल जा है न। कर्नाटक खूब नाटक कइलस बेंग खानी उछले कर्नाटक से चल गइले के बाद बेंगलुरु तो कर्नाटक के राजधानी बेंगलुरु हो गए। हाँ। तो कर्नाटक के राजधानी बेंगलुरु हमरा एगो दिमाग में सेट हो गए मजा आ गल जी है न। अब जौन बस के राजा रहे उ वोमिटिंग ज़्यादा कइलक तो ओकर नाम से हम धतनी बसव राज एस बोमई। अब बसे के राजा वोमिटिंग करियन तो उनका का नाम रही बसव राज एस बोमई नाम धलेन बकनिया रे ये तो बस पे एकदम सेट उदाहरण खूब बढ़िया से बैठ गए। तब से हमरा याद हो गल कि अच्छा बस में जइह भैया तो ड्रामा करी कस के नाटक करी तो कर नाटक बेंग खानी उछली तब बेंगलुरु ओकर राजधानी हो जाई। अब बसे के राजा जब वोमिटिंग करी तो बसव राज एस बुमई बस 3 गो नाम याद होगा कहनी चल भाई ठीक जगह तनी से तो तनी सा है नाक दाब के सफर करे के पड़ल लेकिन एगो फिट बैठ गल है दिमागवा में ये ना ई बात सही बा बढ़िया से समीकरण सेट हो गल तो कहनी अच्छा हाँ चलो तब और सब ठीक बा न। ना ऐसा कोनो बात नहीं है कहीं से दिमाग लगावत रहिले। हाँ पता ना तारा कैसन लागल हुई जिंदगी में भूलेबा ना। ठीक बा जिन नाटक करता उनका के कर्नाटक भेजो नाटक के उछलता ना तो उनका के भेज दो बेंगलुरु बेंग खानी उछलता ना तो बेंगलुरु में नहीं चाहिए आ बस के राजा हइले हुआ उहे जब ड्रामा करियन नाटक करियन वोमिटिंग करियन तो बसव राज इस बुमई नाम रखा जी। ठीक बा तो इसे हमरा 3 गो चीज कन्फर्म हो गए एक पहले बड़ा डाउट में रहता नहीं एक पहले बहुत डाउट में रहता नहीं लेकिन अब कन्फर्म हो गई। अब कन्फर्म कहियो ना बोलाम कर्नाटक के राजधानी बेंगलुरु के अभी मुख्यमंत्री के बा तो बसवराज इस बुमई।
ऐसन कोनो बात नहीं है, दिमाग केहू लगा सकता, ऐसन बात थोड़े बा, कोई लगा सकता दिमाग। और सब ठीक बा नु? हाँ, ठीक बा, ओके ओके, ठीक, ओके।